संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म बहुत अकन ले फिल्म बनथे, अउ कुछ फिल्म हमर दर्शक मन बर विशेष बन जथे, अउ वही विशेष प्रकार के एक ठन अउ फिल्म हे। छत्तीसगढ़ ले बाहिर झारखंड के जमशेदपुर म 24 साल बाद थिएटर म लगत हे छत्तीसगढ़ी फिल्म, जेकर नाम हे लॉकडाउन के मया। संगवारी हो, ये फिल्म के मुख्य अभिनेत्री स्नेहा देवांगन दीदी के साथ में बैठे हूँ। त आओ दीदी के साथ ये फिल्म के बारे में गोठ बात करथन अउ जानथन कि ये फिल्म के शुरुआत अउ दीदी के सफर कैसे शुरू होइस हे। स्नेहा दीदी, जय जोहार अउ आपके स्वागत हे हमर गोठ में। जय जोहार। सबले पहली दीदी, आप हमर दर्शक मन ला अपन बारे में पूरा बताओ। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ स्नेहा देवांगन, जमशेदपुर, झारखंड से। मैं ऐसे तो बीटेक करे हूँ एरोनॉटिकल ब्रांच से और इसी ईयर कंप्लीट करे हूँ। और लॉकडाउन के मया मोर बर डेब्यू मूवी है। मैं बस शुरुआत करे हूँ इस फिल्म लाइन में। तो स्नेहा दीदी, आपके फैमिली बैकग्राउंड का है? आपके परिवार में कौन कौन है? मोर परिवार में तो हमन कुल मिला के पाँच जन हवन। मोर मम्मी, पापा, दीदी, भाई और मैं। मम्मी पापा पेशे से तो डॉक्टर हवे और दीदी भी डॉक्टर है। मोर भाई अभी छोटा है, कुल 7 साल के होही। और वो तो अभी पढ़त है, क्लास 1 में हवे। दीदी, फिल्म में आपके रुचि कैसे बढ़िस अउ कैसे होइस हे? देखो, रुचि तो बचपन ले सबो जन ला होथे। कोई भी आगे से अगर आही और बोलही कि एक बार फिल्म में एक्ट करो, तो सबो जन ला रुचि बढ़ जाथे। बस कॉन्फिडेंस थोड़ा कम लगथे। जहाँ पे गाइडेंस जैसे ही हमन मन ला मिलथे, तो हमन गाइडेंस के साथ आथन मूवी में, जैसे मैं आए हूँ। बाकी रुचि बचपन ले ही मोला छोटे-छोटे एक्ट मम्मी करात रहिस, कभी चूड़ी वाली तो कभी पागल बनाकर, और कभी गुजराती में भी बनकर एक्ट करे हूँ। और एक मामा रहिस मोर, ओला हमेशा माता आत रहिस, तो ओला देख-देख के हमेशा थोड़ा मोड़ा एक्टिंग सबला कर करके दिखात रहे हूँ, तो वहीं से कुछ-कुछ रुचि रहिस। तो दीदी, मोला ना एक ठन बात जानना है। मैं अभी तक तो कोई फिल्म में काम नहीं करे हूँ, तो ये आपके पहली फिल्म है, तो आप कैसे महसूस करत हो? एक्साइटेड, खुशी, हमन ला बताओ। देखो, एक्साइटेड भी हूँ, खुशी भी है और डर भी है। काबर ले, क्योंकि ऐसे है ना कि अपन ला एक बार बड़े से स्क्रीन में देखने की खुशी है, एक्साइटमेंट भी है और डर है कि मोर कुछ-कुछ तो गलती होए है, पता नहीं ऑडियंस कैसे एक्सेप्ट करही मोला। बाकी अपन तरफ से तो मैं बहुत कोशिश करे हूँ, एक्साइटमेंट भी बहुत है। चाहत हूँ कि जल्दी से सॉन्ग्स आए और मूवी भी रिलीज हो, ताकि हमन सब देख कर एंजॉय कर सकूँ। दीदी, ये फिल्म में आपके साथ कौन-कौन काम करे हे? काबर कि मैं सुने हूँ कि बहुत बड़े-बड़े स्टार कास्ट मन आपके साथ काम करे हे, त हमन ला ये बताओ। देखो, मैं ओमन मन के साथ काम करे हूँ, ओमन मोर संग काम नहीं करिस हे। ऐसे दो लीड हीरो है, एक है शिवा साहू सर और एक है नितिन ग्वाला सर। पुष्पेंद्र सर हवे, संजू मैम है, कविता मैम है, दादू सर है, क्रांति दीक्षित सर है और भी बहुत मन है। और दीदी, ये फिल्म जो बने हे, एकर डायरेक्टर कौन है? एकर डायरेक्टर मोहम्मद हबीब सर है। अच्छा, मैं बीच में एक ठन बात बोलत हूँ। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत है, जैसन जैसन घर दुआर तैसन तैसन फइका, अउ जैसन जैसन दाई ददा तैसन तैसन लइका। अउ मैं ये बात काबर कहत हूँ जानथो? काबर कि स्नेहा दीदी के पापा डॉक्टर जेके देवांगन जी भी फिल्म इंडस्ट्री म निर्माता है, और अगर पापा फिल्म इंडस्ट्री म निर्माता है, तब बेटी कैसे पीछू रही? दीदी, मैं आपसे एक ठन बात पूछना चाहत हूँ। आपके पिताजी, पापा जी ही ये फिल्म में प्रोड्यूसर है, त आपके माइंडसेट का रहिस हे? काबर कि अगर कोई और प्रोड्यूसर रहते त माइंडसेट अलग रहते, और ये फिल्म में आपके पापा ही प्रोड्यूसर है, त आपके इमोशंस का रहिस हे? देखो, ऐसा रहिस ना कि जब मैं मूवी में एक्ट करत रहे हूँ, तो मैं ये नहीं सोच के करत रहे हूँ कि मैं अपन पापा के मूवी के अंदर काम करत हूँ। मोला रहिस कि मैं एक नए फील्ड में हूँ और एक टीम पूरा मोर पीछे खड़े है। अगर मैं कुछ गलती करूँ तो पूरे टीम ला सजा भुगतना पड़ी और टाइम भी बहुत लगथे ना। तो मोर हिसाब से मोला ऐसा करना रहिस कि जो भी करूँ अच्छे से करूँ और एक बार में अच्छे से करके निकल जाऊँ। दीदी, आप हमन ला ये बताओ कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आप किस रूप में देखत हो? देखो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अभी बहुत ज़्यादा डेवलप करही, कर गए है और भी आगे करही, क्योंकि इसमें इतना स्कोप है ना कि अभी तो स्टार्टिंग है सारे मूवीज़ के, आगे आगे देखूँ ना, तो इस 2025 में आने वाले बहुत सारे मूवी हावे जो बहुत अच्छा है, सबके इंटरेस्ट बढ़ही देखे बर। स्कोप के बात है तो एमे ऐसे है ना कि आप मन ला सबो जन मिलही गाइड करे बर, बड़े से बड़े दिग्गज एक्टर मन सब हेल्प करथे, एकदम मजा आथे ओमन के साथ काम करके। छत्तीसगढ़ी फिल्म किस किस विषय में बनना चाहिए और बाकी फिल्म और ये जो आपके फिल्म है, एमे का अंतर है, ये आप मन हमन ला बताओ थोड़ा। देखो, छत्तीसगढ़ी फिल्म में ऐसे है ना कि सारे मूवीज में आप मन ला मिलही सांस्कारिक और पारिवारिक माहौल, जो कि बहुत अच्छा है। एकर बर ले ही तो मैं इस इंडस्ट्री में कदम रखे हूँ। हाँ। और बात रहे हमर मूवी के, तो हमर मूवी में भी आप मन ला मिलही एक सांस्कारिक और पारिवारिक माहौल। और क्योंकि ये फिल्म लॉकडाउन पर बेस्ड है, तो लॉकडाउन में जो टाइम बीते है, वो मोर ख्याल से अभी तक छत्तीसगढ़ी मूवी में कोनो और मूवी में बताए नहीं गए है। हाँ। तो ये मूवी में आप मन ला दिखही कि सबो जन कैसे लॉकडाउन में रहत रहिस, कैसे एक जन के मदद करत रहिस, सबो जन एक दूसरे के मदद करत रहिस। हाँ। दीदी, आपके फिल्म के नाम है लॉकडाउन के मया, तो जब हमर देश में लॉकडाउन आए रहिस हे, त आपके लॉकडाउन कैसे बीते रहिस अउ आप लॉकडाउन में का नया नया चीज सीखे हो? देखो, लॉकडाउन के टाइम तो ऐसे रहिस कि कोई भी घर के बाहर नहीं निकल पात रहिस। हाँ। तो मोर मम्मी पापा भी ऐसे तो ओमन हमेशा घर में नहीं रहे, काम के वजह से ओमन हमेशा बाहर जाथे। पर वो टाइम रहिस कि हमर घर में सबो जन एक साथ रहत रहेन और इतना मजा मस्ती करे रहेन। ऑफ कोर्स, ये बात है कि थोड़ा डिफिकल्ट टाइम रहिस, पर उस टाइम पे हमन ला सबो जन के साथ मिलिस, हमन मम्मी पापा के साथ अच्छे से टाइम स्पेंड कर पाए हन, तो मज़ा भी आइस और सबो जन के हालत ला देखकर बुरा भी लगत रहिस, पर हालांकि वो टाइम निकल गए है। और लॉकडाउन के टाइम में तो छत्तीसगढ़ी मूवी बहुत सारे देखे हन। ओला देख देख कर भी सीखे हूँ कि कैसे एक्टिंग करना चाहिए और किस तरह के मूवीज बनथे छत्तीसगढ़ में, ये भी देखने के मौका मिलिस मोला। सही बात है दीदी, लॉकडाउन के टाइम तो हमरो मन के छुट्टी लगे रहिस हे, बहुत मस्त पिक्चर देखे हन छत्तीसगढ़ी हमू मन ह। त दीदी, आप अभी ये बताओ कि आप थोड़ा देर पहली बताए रहे हो कि आप पढ़ाई करत हो, त पढ़ाई और शूटिंग के टाइम आप कैसे मैनेज करत रहे हो? देखो, बात ऐसे रहिस ना कि मैं जस्ट अपन एरोनॉटिकल कंप्लीट करके आए रहे हूँ और जैसे ही कंप्लीट करे रहे हूँ, ओकर बाद मोला मूवी के ऑफर पापा मम्मी हा दीस और ऐसे करके मैं घुस गई। तो मोला इतना प्रेशर नहीं पड़ीस पढ़ाई के, क्योंकि कंप्लीट हो गई रहिस ना, हाँ। त निकल गईस ऐसे करते करते। आपके लिए इम्पोर्टेंट का है, शिक्षा, पैसा या करियर? देखो, मोर बर इम्पोर्टेंट तो शिक्षा है और शिक्षा के साथ साथ हर स्टेज पर लर्न करना वो भी ज़रूरी होथे। अगर हमन शिक्षा लूहूँ, तभी हमन ला कोई करियर में जाने के मौका मिलही। और जब हम करियर ला चूज कर लेबो और कोई जॉब पकड़हूँ, तो पैसा अपने आप आही। तो एकर बर शिक्षा बहुत इम्पोर्टेंट है और शिक्षा हर जगह, हर एक फील्ड में आप ला एक ना एक मौका मिलही जहाँ पे आप कुछ सीख सकत हो। तो वो मौका ला कभी छोड़ना नहीं चाहिए। हाँ दीदी, आप इतना सारा बात बताहो, त मोरो अंदर इच्छा होगे कि मैं फिल्म ला जल्दी देखों। त आप मन ये बात बताओ कि ये फिल्म कहाँ-कहाँ अउ कब रिलीज होही? ये मूवी पहली तो 15 मार्च में रिलीज होथे और जम्मो छत्तीसगढ़ में होथे। दीदी, आप हमर दर्शक मन ला का संदेश देना चाहत हो, आप दे सकत हो। देखो, मैं आप मन ला कोई संदेश तो नहीं दे सकत हूँ, क्योंकि इतने बड़े तो नहीं हूँ मैं, पर हाँ, ज़रूर ये कहूँ कि 15 मार्च ले हमर मन के मूवी रिलीज होथे नज़दीकी सिनेमा घरों में। तो आप मन सबू जाओ, मूवी ला देखो और एंजॉय करो और मोर टीम के सबो जन ला ढेर सारा प्यार और दुलार दो। संगवारी हो, हमू मन निवेदन करत हन कि ये फिल्म ला देखो और 15 मार्च के फिल्म ला देखे बर झन भूलहू। होली के साथ साथ ये फिल्म के रंग म घलोक रंगहू और अपन नज़दीकी सिनेमा हॉल में जाके ये फिल्म ला देखो और बहुत सारा प्यार और दुलार दो। मैं कोशिश करहूँ कि ये फिल्म के बारे में आप मन ला अउ जानकारी देवत रहूँ। त संगवारी हो, आज बर बस अतकेच। स्नेहा दीदी, हमर सन गोठ बात करे बर आपके बहुत बहुत धन्यवाद और जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।